गर्व के बात हो सकथे। सोचो संगवारी हो, हमन पुलिया म हन अउ पानी गिरे चालू हो गे मस्त से, तो हमन ले कितना सौभाग्यशाली हन पानी। धन्यवाद। कैसे रोड एकदम चिखला चाखला है। अरे पूरा रोड में हाग दे। संगवारी हो, अब कूदथन अपन मन हा। ढिल्लू भाई आप मन ला कूद के दिखाही, देख सकथो कितना सिक्स पैक है ढिल्लू भाई के, हाथ दे पेट निकल गे बड़े जन। तो चलो आप मन ला कूद के, तो अभी नाप ही चल ना, एक नाप के दिखा के, नाप के। मैं कूदूं ता, ते पहली, ते पहली, ते पहली। मोबाइल जरा उठो बे यार। देख सक, कतरी उतली है दे। अउ 10-10 फीट के बात करत रहे ना मन। चलो, महू नहात हों संगवारी हो, नहा के बाद मिलथों आप मन ला। आप मन ला कूद के दिखात हों, समुंदर से भी गहरा बताए जाथे हमर नदी ला। तो आप मन ला दिखात हों। बहुत गहरा है संगवारी हो, देख सकथो कितना गहरा है। पहले लगथे आदमी ला। बात नहीं है संगवारी हो। पूरा घूम के आ गे ना हमन। काला दिखाबे, पूरा नदिया देख के आ गे ना हमन, डबरा देखे ल जाबो अब रे। तो परफ्यूम सूझी, डिंगा गतर के। देखिए ऐसे। फसल के गिर के दर्रा म तोला देख के गोंदा फूल। फसल के गिर के दर्रा। ते कौन ला मार दे? तो संगवारी हो, अभी पहुंच गे अपन मन पुलिया में, लेकिन कपकपासी लगत, काबर कि पानी बिक्कट गिरत हे और ये ढिल्लू भाई ला दे हे और काला बताना। देखो आप मन यहाँ के नजारा, संगवारी हो, शाम के बेरा के नजारा है, पूरा गांव उफान में है अभी। संगवारी हो, एकर पूरा वीडियो आप मन सीजी धर्मू ब्लॉग में देखू, दो भाग में है, दो पार्ट में है, दोनों भाग ल देखो जाके और मजा लो। ज्यादा से ज्यादा शेयर करो वीडियो ला और बिल्कुल चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो और कमेंट करे बर झन भूलहू और वीडियो ला एक लाइक जरूर कर दो।